नमस्कार खबर हब ओडिशा को स्वागत करुच्ची मु सुशाम। दर्शक बंधु दीर्घ वर्ष पर ओडिशा जड़े ओडिया कहूथुआ मुख्यमंत्री पाइछि ताकु नै कि प्रत्येकटी ओडिया गर्व अनुभव करुच्ची। आमे मध्य जड़े ओडिया हिसाब रे आमे मध्य गर्व अनुभव करुछु। किंतु जदि देखिबा दीर्घ वर्ष पर मध्य सरकार चेंज होइछि। जेतेबेले ओडिया मुख्यमंत्री ओडिया कथा कहउछन्ती पुणी सरकार चेंज होइछि जहाँकि ओडिशावासी दुईटी खुशी कहले न सरे। किंतु ता मध्य जेतेबेले परिवर्तन हावा देखा जाइथिला ओडिशा रे परिवर्तन होइथिला एवं सरकार मध्य परिवर्तन होइथिले एवं जड़े ओडिया भाबे जड़े ओडिया मुख्यमंत्री एबे निर्वाचित भाबे होई मुख्यमंत्री पद रे बसछन्ती। किंतु अनेक कथा जदि देखिबा राजनीति समय रे बांकी रे कांग्रेस रो गड़ भल थिया बेले किंतु ए गत निर्वाचन अर्थात 2024 निर्वाचन रे कांग्रेस तृतीय स्थान को आसी एवं अन्य स्थान जदि देखिबा राज्य रे गला अपेक्षा एथरक सीट संख्या वृद्धि पाई एवं केउठी ना केउठी गोटे किछि ना किछि बोधे भूल रही जहाद्वारा कि जेतिकी आशा करा जायथिला कांग्रेस सेतिकी सीट नबारे सक्षम होई नाही। ए विषय रे आलोचना करी आम सहित अछन्ते युव समाजसेवी अजय कुमार पंडा। अजय बाबू आपनको स्वागत। धन्यवाद नमस्कार। अजय बाबू देखिबा जदि बांकी रे दीर्घ वर्ष पर गोटे हावा शुरुला परिवर्तन हावा ओडिशा परिवर्तन होला किंतु बांकी परिवर्तन है कौन पे बांकी रे कोठी रहिला कि बांकी 70 एकड़ बंका होगी रहीगला। देखंतु आज्ञा मु गोटे अनेक दिन तले गोटे ढेग शुणिथिली जड़े व्यक्ति कहते जे गुण देले धनु बंका चंद्र बंका दिने दिने तेंतुली आजन्म बंका बांकी बंका सबुदिने। एवं ये जो बांकी रे चलित थर जो निर्वाचन हैला ये तो कहजनी गणतांत्रिक प्रक्रिया भितर आम निर्वाचन में गोटे दल पक्षर आम सामिल थिलु किंतु जो भाई भाव में अर्थ विनियोग है आम केवल तृतीय स्थान को जाइचु एवं हारिचु बोली नुह प्रचुर प्रचुर अर्थ दुई दल बीजेपी एवं बीजेडी खर्च कले से अर्थ खर्च रे कांग्रेस किसी पछरे एक रहीगला। द्वितीय कथा है सारा राज्य रे एथर गोटे परिवर्तन माहौल थिला आंटी इनकम्बेंसी विरोध रे गोटे भोट थिला सपक्ष रे गोटे भोट थिला बा जो गवर्नमेंट थिला जो सरकार थिला ता विरोध रे गोटे जनमत थिला। कांग्रेस दल तार हुए तो सांगठनिक दुर्बलता कारण बा आर्थिक दुर्बलता कारण बा अन्य कौन दुर्बलता कारण आज ये सरकार करिपारनी किंतु पूर्व थर अपेक्षा 9टी सीट आर थर आम जीतिलु अनेक एमएलए आमको छाड़ी चली जाइतिले सुरेश राउतरा छाड़ी गले जटन रु खड़ियाल आमको छाड़ी चली गले अधिराज पाणिग्राही सेपटे आमर चिरंजीव विश्वाल छाड़ी चली गले अंशुमान महांती छाड़ी चली अनेक छाड़ी चली गला परे मध्य कांग्रेस बहुत भल प्रदर्शन करछि। 9 रु आम 14 को जाइचु आर थर 14 रु आम जीवु 84 को सेटा किछि बड़ कथा ना कहीं जो मैंने बीजेपी वाला आज अच्छा 81 सीट आज पाई कि 78 सीट पाई स्वाधीन मिसई 81 से दिने सेमिति परिस्थिति भल नथिला राज्य रे किंतु सेमाने आज जो सरकार विरोधी हावा को एकत्रित कर समर्थन होउचंती एटा मु मानिबी। बांकी परिप्रेक्षी देखा गले आम बांकी रे जो भली भाव में जहाँ माहौल थिला मु निर्वाचन पूर्व मो मन सन्देह थिला जे एथर कांग्रेस एते भल करू नाही कहीं सेमती गोटे हावा नथिला लोक मैंने प्राय युवगोष्ठी एवं विभिन्न साधारण युवक मैंने मूव करुले टुवर्ड्स बीजेपी सेटा आम जो गाँ गहली बुलूलु गाँ गंडा देखी पारुलु एवं कांग्रेस तार सांगठनिक दुर्बलता बांकी रही जहाँकि निर्वाचन फलाफल देखईदेला कि आम 52,000 भोट आसिक 42,000 पहुँचलु आ जो बीजेपी दिन 33,000 था सी आज 52,500 भोट को पलैला। यहाँ केवल बीजेपी जो जाइए आप भावतु बीजेपी सांगठनिक भाव में से सशक्त हो जाइए बांकी में सेमती किसी बहुत ये यहाँ केवल गोटे सारा राज्य जो गोटे माने जो डबल इंजिन सरकार ये दौले नारा दौले ता ये गोटे यहाँ माने हो जाइए माने गोटे जो गोठ मातिले हड़ा माते से माति जाइछन्ति किंतु बीजेपी आज से 30,000 कांग्रेस आज से बांकी 50,000 एवं जो शासक दल जी काली 72,000 भोट पाइला सी आसी 66,000 पहुँचीगला 68,000 पहुँचीगला तांकर भोट प्राय 74,000 रु 6,000 कमिची से शासक दल ग्रहण करिया कथा जे तार जो पपुलारिटी बांकी कमिची किंतु विभिन्न जगार अर्थबल सरकारी कल बाहुबल गुणी गारेडी नियम जो ये करके सी बंचेकी जहाँ जीति जाइंट
ଏବଂ ମୁଁ ମଧ୍ୟ ଅଭିନନ୍ଦନ ଦେବି ବାଙ୍କିର ଯିଏ ବିଧାୟକ ଜିତିଛନ୍ତି ଦେବୀରଞ୍ଜନ ତ୍ରିପାଠୀ ତାଙ୍କୁ ଅଭିନନ୍ଦନ। ସେ 16,000 ଭୋଟ୍ରେ ମାର୍ଜିନ୍ରେ ଜିତିଛନ୍ତି ଏବଂ ସାରା ରାଜ୍ୟରେ ଗୋଟେ ଯେତେବେଳେ ବିଜେଡ଼ି ବିରୋଧୀ ହାୱା ବହୁଛି ସେତେବେଳେ ଜିତିବା କିଛି କମ୍ କଥା ନୁହଁ। ଏବଂ ଏ ବିଜୟ ପଛରେ ଯିଏ ମହାନ ମାନେ ନାୟକ ବା ବାଙ୍କିର ଯିଏ ମହାନ ଖଳନାୟକ ପ୍ରଭାତ ତ୍ରିପାଠୀ ତାଙ୍କର ହାତ ରହିଛି ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଅଭିନନ୍ଦନ। ସେମାନେ ଜିତିଛନ୍ତି ଅଭିନନ୍ଦନ। ଆମେ ଆମ ସାଂଗଠନିକ ଦୁର୍ବଳତାକୁ ମାନୁଛୁ ଗ୍ରହଣ କରୁଛୁ। ଆପଣ କ'ଣ କହିଲେ ଗୁଣି ଗାଡ଼ିରେ ଏବଂ ଗୁଣି ଗାରିଡ଼ି ଏବଂ ନିୟମ, ଆପଣ କ'ଣ ଗୁଣି ଗାରିଡ଼ି ଜାଣିପାରିଲେନି କଂଗ୍ରେସ କର୍ମୀମାନେ? ନା ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ବାଙ୍କି ଲୋକ ହେଉଛନ୍ତି ଅତି ସରଳ ବିଶ୍ୱାସୀ ବୁଝିଲେ କି। ତାଙ୍କୁ ଯଦି ଆପଣ ଗୋଟେ ମାଟି କୋଡ଼ୁଆରେ ଘରେ ଅରୁଆ ଭାତ ରାନ୍ଧିକି କହିବେ ମହାପ୍ରସାଦ ଆସିଛି ତାଙ୍କୁ ବସିକି ମନ୍ଦିରରେ ଖୁଆଇ ଦେଇକି ପ୍ରଭାତ ବାବୁ ଯାହା କରନ୍ତି ସିଏ ପ୍ରାୟ ଅଞ୍ଚଳରେ ଆମେ ପଶ୍ଚିମ ବାଙ୍କିରେ ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ବାଙ୍କି ଅନେକ ଅଞ୍ଚଳରେ କେନ୍ଦ୍ରୀୟ ବାଙ୍କି ପୂର୍ବ ବାଙ୍କିରେ ଦେଖିଛୁ ତାଙ୍କୁ ଖୁଆଇଦେଲେ ଲୋକ ସରଳ ବିଶ୍ୱାସୀ ତାଙ୍କ କଥାରେ ଭାସି ଯାଆନ୍ତି। ଏବଂ ପ୍ରଭାତ ବାବୁ ମାନେ ନିର୍ବାଚନ ପୂର୍ବରୁ ମହାକାଳ ଫଳର ସିଏ ବାହାର ଭଳି ଦେଖିବାକୁ ପୁରା ନାଲିଆ ଏବଂ ନିର୍ବାଚନ ପରେ ମହାକାଳ ଫଳର ଭିତରେ ମାନେ ପୁରା କଳା ଅଙ୍ଗାର। ତାଙ୍କ ବ୍ୟବହାର ମଧ୍ୟ ନିର୍ବାଚନ ପରେ ପ୍ରଭାତ ବାବୁଙ୍କର ବଦଳିଯାଏ। ଏଇଟା ତାଙ୍କ ଦଳୀୟ ଲୋକ ମାନିଛନ୍ତି ଆମେ ମୁଁ କହୁନି। ତାହେଲେ ବାଙ୍କିରେ ଯଦି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ପୁଣି ଥରେ ଓଡ଼ିଶାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଇଛି ହୁଏତ କିଛି ପରିବର୍ତ୍ତନ ଅନ୍ୟ ସ୍ଥାନ ଦେଖିବାକୁ ମିଳେ କିନ୍ତୁ ବାଙ୍କିରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲା ବାଙ୍କିର ଭବିଷ୍ୟତ କ'ଣ ରହିବ? ବାଙ୍କି କି ନା ଠିକ୍ ଅଛି ବାଙ୍କି ଯେମିତି ପରିବର୍ତ୍ତନ ହେଲାନି ଠିକ୍ ଅଛି ନା ବାଙ୍କିରେ ପରିବର୍ତ୍ତନର ଆବଶ୍ୟକତା ନଥିଲା? ଦେଖନ୍ତୁ ବାଙ୍କିରେ ପରିବର୍ତ୍ତନର ଆବଶ୍ୟକତା ଥିଲା ପରିବର୍ତ୍ତନ ହେବାର ଥିଲା। ଏଇଟା ବିରୋଧୀ ଦଳ ଦୁଇ ଦଳ ଯେଉଁ ରହିଲେ କଂଗ୍ରେସ ଆଉ ବିଜେପି ତାଙ୍କର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବିଫଳତା ଏବଂ କଂଗ୍ରେସ ତାର ଯେଉଁ ଏକ୍ଜିଷ୍ଟିଂ ଭୋଟ୍ ରଖିପାରିଲାନି ଏଇଟା କଂଗ୍ରେସ ପାଇଁ ଆମ ପାଇଁ ଦୁଃଖର କାରଣ ଏବଂ ବିଜେପି ଭୋଟ୍ ବଢ଼ିଲେ ମଧ୍ୟ ବିଜୟରେ ତାକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ଏଇଟା ତାଙ୍କ ପାଇଁ ସମୀକ୍ଷାର ବିଷୟ। କିନ୍ତୁ ବାଙ୍କି ଆଜିକା ଦିନରେ ବାଙ୍କି ନୂଆ ମୁହଁ ଚାହୁଁଛି କାହିଁକିନା ଏଇ ଯେଉଁମାନେ ବିରୋଧୀ ଦଳ ନେତା ବାରମ୍ବାର ରିପିଟ୍ ହେଉଛନ୍ତି ବିଭିନ୍ନ ଦଳରୁ ମୁଁ ନାଁ ନେଇକି ସେମିତି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ମୋର ଶତ୍ରୁତା ନାହିଁ ମୁଁ କାହା ନାଁ କହିବାକୁ ଚାହୁଁନି ସେମାନଙ୍କୁ ଆଉ ତାଙ୍କର ଗ୍ରହଣୀୟତା ନାହିଁ କାହିଁକିନା ଦିନକୁ ଦିନ ସେ ଛିଡ଼ି ଛିଡ଼ି ଯାଉଛନ୍ତି। ଯଦି ବର୍ତ୍ତମାନ ଯୁବକ ଜଣେ କେହି ଆସନ୍ତି ଯୁବକ ନାହାନ୍ତି ବୋଲି ଆପଣ ଭାବନ୍ତୁନି ଅବିନାଶ ପଟ୍ଟନାୟକ ଆମର ସ୍ୱର୍ଗତ ଅକ୍ଷୟ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କ ପୁଅ ସିଏ ମଧ୍ୟ ବର୍ତ୍ତମାନ ରେଡ଼ି ହେଲେଣି ସମାଜସେବା କ୍ଷେତ୍ରରେ ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରେ ଆସିକି ନାମକରା କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କଲେଣି ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ଗ୍ରହଣୀୟତା ବଢ଼ୁଛି ଯୁବକମାନେ ଉତ୍ସାହିତ ହୋଇକି ତାଙ୍କ ପଛରେ ବର୍ତ୍ତମାନ ମାତିଗଲେଣି। ସିଏ ଯଦି 5 ବର୍ଷ ଠିକ୍ ଭାବରେ କାମ କଲେ ସିଏ କାଲିଆ କାଲି ବାଙ୍କିର ଭବିଷ୍ୟତ ହେଇପାରିବ ସେ ଯେଉଁ ଦଳରୁ ଆସନ୍ତୁ କାହିଁକିନା ଅକ୍ଷୟ ପଟ୍ଟନାୟକ ଗୋକୁଳାନନ୍ଦ ପ୍ରହରାଜ ଆମର ଯୋଗେଶ ଚନ୍ଦ୍ର ରାଉତ ଏମାନଙ୍କର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ସ୍ଥାନ ଅଛି ବାଙ୍କିରେ ରହିବ ମଧ୍ୟ ଆଙ୍କ ନାଁରେ ଏବେ ମଧ୍ୟ କେଉଁଠି ଗୋଟେ ସାଇଲେଣ୍ଟ ଭୋଟ୍ ବ୍ୟାଙ୍କ ଅଛି ତାଙ୍କ ପୁଅ ହେଇପାରିବ। ସେପଟେ ଡକ୍ଟର ସ୍ମୃତି ରଞ୍ଜନ ଲେଙ୍କା ଯଦି ଚାହିଁବେ କଂଗ୍ରେସ ଦଳ ପ୍ରାର୍ଥୀ ବଦଳାଏ ତେବେ ସିଏ ମଧ୍ୟ ଜିତିବାର ଆଶା ଅଛି। ଏବଂ ବିଜେପି ଦଳ ତ ଇଲେକ୍ସନ ପରଦିନଠୁ ତାଙ୍କର ଆଉ ଦଳେ କ'ଣ କହିଲେଣି ଯେ ଆମେ ହେଉଛୁ ମଞ୍ଜି ବିଜେପି ତାଙ୍କର କେଉଁଠି ମଞ୍ଜି ବିଜେପି କିଏ ଫଳ ବିଜେପି କିଏ ଆମେ ଏଯାଏଁ ଚିହ୍ନି ପାରୁନୁ। ସେ କହୁଛନ୍ତି କିଏ କହୁଛି ମଞ୍ଜି କିଏ କହୁଛି ଆମେ ଫଳ କିଏ କହୁଛି ଗଛ। ବିଜେପି ବାଙ୍କିରେ ବିଭାଜିତ ବିଜେପି ବାଙ୍କିରେ ଏକତ୍ରିତ ନୁହଁ। ବିଜେପିର ଆପଣଙ୍କୁ ନେତା ଯଦି ତାଙ୍କର 17 କର୍ମୀ ହେଉଛନ୍ତି 7 ବିଜେପିର ନେତା ସଦାବେଳେ ବିଭାଜିତ ଏଇଟା ଆପଣଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତାହେଲେ ବାଙ୍କିରେ ବିଜେପିରେ ହେଉଛନ୍ତି ନେତା 17 କର୍ମୀ 7 ହଁ ତାହେଲେ ଅଙ୍କ ତ ଛିଣ୍ଡୁନି କେମିତି ଆସିବ ଆପଣ ଆରଥରକୁ ବି ଦେଖିବେ ଯଦି କେନ୍ଦ୍ରରେ ରାଜ୍ୟରେ ପୁଣି ଥରେ ହୁଏ ତ ବିଜେପି ସରକାର ରିପିଟ୍ କରିଗଲା ମୁଁ ତ ଚାହୁଁନି କରୁ ବୋଲି ଯଦି ବି କରିଗଲା ବାଙ୍କିରେ କିନ୍ତୁ ବିଜେପି ଜିତିବନି କାହିଁକିନା ଏଠି ମାନେ ଇଏ ବାଙ୍କିରେ କବାଡ଼ି ଖେଳ ଇଏ କଂଗ୍ରେସ ଆସିବ ବାଙ୍କିରେ ନେକ୍ସଟ ଟାଇମ୍ କଂଗ୍ରେସ କାହିଁକି ଆସିବନି ଯଦି ଆଜି ନୂଆ ନେତୃତ୍ୱକୁ 5 ବର୍ଷ କାମ କରିବାକୁ ଦିଆଯାଏ କଂଗ୍ରେସ ଆସିବ। ଯଦି ସେମିତି ଭରସାଯୋଗ୍ୟ ନେତୃତ୍ୱ କାମ କରନ୍ତି 365 ଦିନ ଇଣ୍ଟୁ 5 ବର୍ଷ ଲୋକଙ୍କ ପାଖରେ ରୁହନ୍ତି କଂଗ୍ରେସ ଆସିବ କାହିଁକିନା ବାଙ୍କିର ଡିଏନ୍ଏରେ କଂଗ୍ରେସ ଥିଲା ଅଛି ରହିବ ନହେଲେ ଏଠୁ କଂଗ୍ରେସ କେମିତି ଆଜି ଯାଏଁ ଆପଣ ବିଧାନସଭା ଖେଳେଇ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଶେଷ 4-5 ଥର ପୂର୍ବରୁ କେଉଁମାନେ ଥିଲେ ବାଙ୍କିର ବିଧାୟକ ଯେଉଁ ବାଙ୍କିରେ ବିକାଶ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେଇଛି ଶୀତଳ ଭଣ୍ଡାର ହେଇଥିଲା କି ଆପଣଙ୍କ ଗାଁରେ ଯେଉଁ ସରକାରୀ ସ୍କୁଲ ସରକାରୀ ଡାକ୍ତରଖାନା ଏଠି ଯେଉଁ ବିଦ୍ୟାପୀଠ ବାଙ୍କି କଲେଜ ଏଗୁଡ଼ାର ସବୁ ପ୍ରତିଷ୍ଠାତା କିଏ ସେଇ ଯୋଗେଶ ଚନ୍ଦ୍ର ରାଉତ ସେଇ ଅକ୍ଷୟ ପଟ୍ଟନାୟକ ସେଇମାନେ ହିଁ ବାଙ୍କିକୁ ନୂତନ ବାଙ୍କି ରୂପରେ ଗଢ଼ି ତୋଳିବାର ଆନ୍ଦୋଳନ ଆରମ୍ଭ କରିଥିଲେ। କିନ୍ତୁ ଏଇ ଯେଉଁ 25 ବର୍ଷ ଭିତରେ ଗୋଟେ ସରକାର ହେଇକି 24 ବର୍ଷର ସରକାର ଭାଙ୍ଗିଗଲା ପଛେ ବାଙ୍କି ଯେତିକି ବିକଶିତ ହେବା କଥା ଭୁବନେଶ୍ୱର କଟକର ଗୋଟେ ସବରବାନ ଅଞ୍ଚଳରେ ରହିକି ବାଙ୍କି ଯେତିକି ବିକଶିତ ହେବା କଥା ବାଙ୍କି ସେତିକି ବିକଶିତ ନୁହଁ।
देखु आज्ञा कला पथर बांकीर गोटे जगह ताकू चाहिए एनएसी था किंतु ताकू एनएसी पारला नहीं। आउ गोटे जिनस आमर बांकी एनएसी हूँ गोटे पुराणा एनएसी पाखापाखि 50 वर्षर एनएसी कह गले ताकू बर्तमान अपग्रेड था म्युनिसिपालिटी की म्युनिसिपालिटी की अपग्रेड ना बांकी से कौन बड़ कार्यक्रम बड़ शिल्प हो बड़ विकासमूलक पदक्षेप ना जहाँ केवल सेंट्रल प्रोजेक्ट होती किसी मात्रा लगौंट आ कहते कौन आसिक पांड्या बाबू कहीकि जाते मेट्रो रेल प्रकल्प हम तो पांड्या बाबू निजे राजनीति छाड़देले आ कौन मेट्रो रेल बर्तमान प्रकल्प सी भी बर्तमान सन्देह घर देखु बांकीर मान्यवर विधायक जी अच्छा देवीरंजन त्रिपाठी सी अजय पंडार होती विधायक सी बांकीर बर्तमान जो 2.5 लाख भोटर भोट प्रक्रिया सामिल होते सहित आबाल वृद्ध वनिता समस्त सी विधायक आ बांकीर विधायक से भोटर कॉल आंसर दे पारे विधायक जदि फोन उठे पार थे कारण होता काले डिस्प्ले कटिगले केवल फोन उठे पारे आउ जो 3टी संभावना हो गोटे साइलेंट थी गोटे भाइब्रेसन थी गोटे रिंगटोन बाजी साइलेंट थे नोटिफिकेशन आसो भाइब्रेसन हेल्ले पेंट्रे फोन थर तृतीय जदि रिंगटोन बाजो सी जापर जापारिक जदि फोन उठाऊ थे साधारण बाकी लोकंर कौन किए समस्या थी लोकंर तेज से तो गोटे कथा कह चेंज हो जी ताकू उठेब किए परंतु यही जो निर्वाचन थिला ये निर्वाचन रे साधारण माने जो भारतर जो निर्वाचन है साधारण निर्वाचन देशपाई ता देहरे दृढ़ विरोधी भाव में इंडिया मेंट से कांग्रेस दल और इंडिया मेंट आसिक उभा तापर द्वितीय कथा होमर जो स्टेट रे मध्य शासक दल 81 सीट पाइला बेलू इे 50 सीट पाइला विरोधी कांग्रेस 14 सीट पाई तृतीय बांकी मानवर विधायक जीति यही संपूर्ण परिप्रेक्षी में मुझे गोटे कथा कहूँ चाहूँगी गणतंत्र सुदृढ़ निर्वाचित प्रतिनिधि माने दलमत निर्विशेष समस्त साधारण नागरिकों सेवा करूँ बांकी आ गोटे संभावना है बांकी रे शासक दलर भोट जो भाई भाव में 5-6 हजार कमी आगामी दिन में बांकी जदि जन युव नेतृत्व बांकीर नुआ पिला एवं मोर संपूर्ण भरोसा अच्छी अविनाश पट्टनायक स्वर्गत अक्षय कुमार पट्टनायक पूर्वतन विधायक पुत्र उपर सी जदि बांकी माटी आसी बांकी को नेतृत्व नहीं 365 दिन 5 वर्ष जाक लोकों पाखे रहती तेज निश्चित रूप से बांकी आगामी दिन में गोटे युव विधायक बांकीर पुओ और स्वाभिमानी बांकिया को विधानसभा देखियो। धन्यवाद अजय बाबू आपंकर मूल्यवान समय देथार बांकी रे निश्चिंत गणतंत्र पर्व में सामिल होती आगामी दिन में बांकी को जदि एक नुआ मुह आसब निश्चिंत भाव बांकी परिवर्तन हो पारे। बांकी गंगाधर साहू सहित सुशांत पाणिग्राही रिपोर्ट खबर हब ओडिशा।